श्रीगणेशाय नमः। श्रीसूर्यदेवाय नमः। अथ श्री आदित्यहृदय स्तोत्रम्। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद्राम मगस्त्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनम् येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यमक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं मायुर्वर्धनमुत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वसवः साध्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वहनिः प्रजः प्राण ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डकोऽंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो हस्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुः सामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविरविश्वो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तु ते ब्रह्मेशानाच्युतेशाय सूरायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभुः
एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गस्त्यो जगाम स यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्यशुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थं समुपागमत् सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधेऽभवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशिचरपतिसंक्षयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति आदित्याय नमः। अथ श्री दक्षिणकालिका कवचां भैरव उवाच कालिकाया महाविद्या कथिता भुवि दुर्लभा तथापि हृदये शल्यमस्ति देवि कृपां कुरु कवचन्तु महादेवी कथयस्वानुकम्पया यदि नो कथ्यते मातर विमुञ्चामि तदा तनुम् देव्युवाच शङ्कापि जायते वत्स तव स्नेहात् प्रकाश्यते न वक्तव्यं न दातव्यम् अतिगुह्यतरं महत् कालिका जगतां माता शोकदुःखविनाशिनी विशेषतः कलियुगे महापातकहारिणी कालौ मे पुरतः पातु पृष्ठतश्च कपालिनी कुल्ला मे दक्षिणे पातु कुरुकुल्ला तथोत्तरे विरोधिनी शिरः पातु विप्रचित्ता च चक्षुषी उग्रा मे नासिकां पातु कर्णौ चोग्रप्रभा तथा वदनं पातु मे दीप्ता नीला च चिबुकं तथा घना ग्रीवां सदा पातु वलाका बाहुयुग्मकं मात्रा पातु करद्वन्द्वं वक्षो मुद्रा सदावतु मिता पातु स्तनद्वन्द्वं योनिमण्डलदेवताः ब्राह्मी मे जठरं पातु नाभिं नारायणी तथा ऊरू माहेश्वरी पातु चामुण्डा पातु लिङ्गकं कौमारी चौकटिं पातु जङ्घायुग्मं तथैव च अपराजिता च पादौ मे वाराही पातु चाङ्गुली सन्धिस्थानं नारसिंही पत्रस्था देवतावतु रक्षाहीनं च यत्स्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी कालिके घोरदक्षिणे ऊर्ध्वमधस्तथा दिक्षु पातु देवी स्वयं वपुः हिंस्त्रीभ्यः सर्वदा पातु साधकं च जलाधिकात् दक्षिणा कालिका देवी व्यापकं मे सदावतु इदं कवचमज्ञात्वा यो भजेद्धोरदक्षिणां न पूजाफलमाप्नोति विघ्नस्तस्य पदे पदे कवचेनावृतो नित्यं यत्र तत्रैव गच्छति तत्र तत्राभयं तस्य न क्षोभं विद्यते क्वचित् कालिकादेव्यै नमः। अथ श्री दुर्गादेवी कवचम् ईश्वर उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदं पठित्वा पाठयित्वा च नरो मुच्येत संकटात् अज्ञात्वा कवचं देवी
दुर्गामन्त्रं च यो जपेत् स नाप्नोति फलं तस्य परं च नरकं व्रजेत् इदं गुह्यतमं देवी कवचं तव कथ्यते गोपनीयं प्रयत्नेन सावधानवधारय उमादेवी शिरः पातु ललाटे शूलधारिणी चक्षुषी खेचरी पातु कर्णौ चत्वरवासिनी सुगन्धानासिके पातु वदनं सर्वधारिणी जिह्वां च चण्डिका देवी ग्रीवां सौभद्रिका तथा अशोकवासिनी चेतो द्वौ बाहुवज्रधारिणी कण्ठं पातु महावाणी जगन्मातास्तनद्वयम् हृदयं ललिता देवी उदरं सिंहवाहिनी कटिं भगवती देवी द्वाऊरु विन्ध्यवासिनी महाबला च जङ्घे द्वे पादौ भूतलवासिनी एवं स्थितासि देवी त्वं त्रैलोक्ये रक्षणात्मिका रक्ष मां सर्वगात्रेषु दुर्गे देवी नमोऽस्तुते इत्येतत् कवचं देवी महाविद्याफलप्रद यः पठेत् प्रातरुत्थाय स हि तीर्थफलं लभेत् यो न्यसेत् कवचं देहे तस्य विघ्नं न क्वचित् भूतप्रेतपिशाचेभ्यो भयं तस्य न विद्यते। श्रीसूर्य कालिका दुर्गादेव्यार्पणमस्तु। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद्राम मगस्त्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनम् येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसे आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यमक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं मायुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणाल् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वसवः साध्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वहनिः प्रजः प्राण ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डकोऽंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो हस्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुः सामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविरविश्वो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः
ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः। जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः। नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः। नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः। नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते। ब्रह्मेशानाच्युतेशाय सूरायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः। तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः। तप्तचामीकराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे। नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः। पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः। एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः। एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां। देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च। यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभुः। एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव। पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम्। एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि। अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि। एवमुक्त्वा ततो गस्त्यो जगाम स यथागतम्। एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोकोऽभवत्तदा। धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान्। आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वेदं परं हर्षमवाप्तवान्। त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान्। रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थं समुपागमत्। सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधेऽभवत्। अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः। निशिचरपतिसंक्षयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति। आदित्याय नमः। अथ श्री दक्षिणकालिका कवचम्। भैरव उवाच कालिकाया महाविद्या कथिता भुवि दुर्लभा। तथापि हृदये शल्यमस्ति देवि कृपां कुरु। कवचन्तु महादेवी कथयस्वानुकम्पया। यदि नो कथ्यते मातर्विमुञ्चामि तदा तनुम्। देव्युवाच शङ्कापि जायते वत्स तव स्नेहात् प्रकाश्यते। न वक्तव्यं न दातव्यम् अतिगुह्यतरं महत्। कालिका जगतां माता शोकदुःखविनाशिनी। विशेषतः कलियुगे महापातकहारिणी। कालौ मे पुरतः पातु पृष्ठतश्च कपालिनी। कुल्ला मे दक्षिणे पातु कुरुकुल्ला तथोत्तरे। विरोधिनी शिरः पातु विप्रचित्ता च चक्षुषी। उग्रा मे नासिकां पातु कर्णौ चोग्रप्रभा तथा। वदनं पातु मे दीप्ता नीला च चिबुकं तथा। घना ग्रीवां सदा पातु वलाका बाहुयुग्मकम्। मात्रा पातु करद्वन्द्वं वक्षो मुद्रा सदावतु। मिता पातु स्तनद्वन्द्वं योनिमण्डलदेवताः। ब्राह्मी मे जठरं पातु नाभिं नारायणी तथा। ऊरू माहेश्वरी पातु
चामुण्डा पातु लिङ्गकं कौमारी च कटिं पातु जङ्घायुग्मं तथैव च अपराजिता च पादौ मे वाराही पातु चाङ्गुली सन्धिस्थानं नारसिंही पत्रस्था देवतावतु रक्षाहीनं च यत्स्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी कालिके घोरदक्षिणे ऊर्ध्वमधस्तथा दिक्षु पातु देवी स्वयं वपुः हिंस्त्रीभ्यः सर्वदा पातु साधकं च जलाधिकात् दक्षिणा कालिका देवी व्यापकं मे सदावतु इदं कवचमज्ञात्वा यो भजेद्धोरदक्षिणां न पूजाफलमाप्नोति विघ्नस्तस्य पदे पदे कवचेनावृतो नित्यं यत्र तत्रैव गच्छति तत्र तत्राभयं तस्य न क्षोभं विद्यते क्वचित् कालिकादेव्यै नमः। अथ श्री दुर्गादेवी कवचम्। ईश्वर उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदं पठित्वा पाठयित्वा च नरो मुच्येत संकटात् अज्ञात्वा कवचं देवी दुर्गा मन्त्रं च यो जपेत् स नाप्नोति फलं तस्य परं च नरकं व्रजेत् इदं गुह्यतमं देवी कवचं तव कथ्यते गोपनीयं प्रयत्नेन सावधानवधारय उमादेवी शिरः पातु ललाटे शूलधारिणी चक्षुषी खेचरी पातु कर्णौ चत्वरवासिनी सुगन्धानासिके पातु वदनं सर्वधारिणी जिह्वां च चण्डिका देवी ग्रीवां सौभद्रिका तथा अशोकवासिनी चेतो द्वौ बाहुवज्रधारिणी कण्ठं पातु महावाणी जगन्मातास्तनद्वयं हृदयं ललिता देवी उदरं सिंहवाहिनी कटिं भगवती देवी द्वाऊरु विन्ध्यवासिनी महाबला च जङ्घे द्वे पादौ भूतलवासिनी एवं स्थितासि देवी त्वं त्रैलोक्ये रक्षणात्मिका रक्ष मां सर्वगात्रेषु दुर्गे देवी नमोऽस्तु ते। इत्येतत् कवचं देवी महाविद्याफलप्रद यः पठेत् प्रातरुत्थाय स हि तीर्थफलं लभेत् यो न्यसेत् कवचं देहे तस्य विघ्नं न क्वचित् भूतप्रेतपिशाचेभ्यो भयं तस्य न विद्यते। श्री सूर्य कालिका दुर्गा देव्यार्पणमस्तु। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद्राम मगस्त्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनम् येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसे आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यमक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं मायुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः
एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वसवः साध्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वहनिः प्रजः प्राण ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डकोऽंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो हस्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुः सामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविरविश्वो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तु ते ब्रह्मेशानाच्युतेशाय सूरायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभुः एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गस्त्यो जगाम स यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थं समुपागमत् सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधेऽभवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशिचरपतिसंक्षयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति आदित्याय नमः। अथ श्री दक्षिणकालिका कवचां भैरव उवाच कालिकाया महाविद्या
कथिता भुवि दुर्लभा तथापि हृदये शल्यमस्ति देवि कृपां कुरु कवचन्तु महादेवी कथयस्वानुकम्पया यदि नो कथ्यते मातर्विमुञ्चामि तदा तनुं देव्युवाच शङ्कापि जायते वत्स तव स्नेहात् प्रकाश्यते न वक्तव्यं न दातव्यम् अतिगुह्यतरं महत् कालिका जगतां माता शोकदुःखविनाशिनी विशेषतः कलियुगे महापातकहारिणी कालौ मे पुरतः पातु पृष्ठतश्च कपालिनी कुल्ला मे दक्षिणे पातु कुरुकुल्ला तथोत्तरे विरोधिनी शिरः पातु विप्रचित्ता च चक्षुषी उग्रा मे नासिकां पातु कर्णौ चोग्रप्रभा तथा वदनं पातु मे दीप्ता नीला च चिबुकं तथा घना ग्रीवां सदा पातु वलाका बाहुयुग्मकं मात्रा पातु करद्वन्द्वं वक्षो मुद्रा सदावतु मिता पातु स्तनद्वन्द्वं योनिमण्डलदेवताः ब्राह्मी मे जठरं पातु नाभिं नारायणी तथा ऊरू माहेश्वरी पातु चामुण्डा पातु लिङ्गकं कौमारी च कटिं पातु जङ्घायुग्मं तथैव च अपराजिता च पादौ मे वाराही पातु चाङ्गुली सन्धिस्थानं नारसिंही पत्रस्था देवतावतु रक्षाहीनं च यत्स्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी कालिके घोरदक्षिणे ऊर्ध्वमधस्तथा दिक्षु पातु देवी स्वयं वपुः हिंस्त्रीभ्यः सर्वदा पातु साधकं च जलाधिकात् दक्षिणा कालिका देवी व्यापकं मे सदावतु इदं कवचमज्ञात्वा यो भजेद्धोरदक्षिणां न पूजाफलमाप्नोति विघ्नस्तस्य पदे पदे कवचेनावृतो नित्यं यत्र तत्रैव गच्छति तत्र तत्राभयं तस्य न क्षोभं विद्यते क्वचित् कालिकादेव्यै नमः। अथ श्री दुर्गादेवी कवचम्। ईश्वर उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदं पठित्वा पाठयित्वा च नरो मुच्येत संकटात् अज्ञात्वा कवचं देवी दुर्गा मन्त्रं च यो जपेत् स नाप्नोति फलं तस्य परं च नरकं व्रजेत् इदं गुह्यतमं देवी कवचं तव कथ्यते गोपनीयं प्रयत्नेन सावधानवधारय उमा देवी शिरः पातु ललाटे शूलधारिणी चक्षुषी खेचरी पातु कर्णौ चत्वरवासिनी सुगन्धानासिके पातु वदनं सर्वधारिणी जिह्वां च चण्डिका देवी ग्रीवां सौभद्रिका तथा अशोकवासिनी चेतो द्वौ बाहुवज्रधारिणी कण्ठं पातु महावाणी जगन्मातास्तनद्वयं हृदयं ललिता देवी उदरं सिंहवाहिनी कटिं भगवती देवी द्वाऊरू विन्ध्यवासिनी महाबला च जङ्घे द्वे पादौ भूतलवासिनी एवं स्थितासि देवी त्वं त्रैलोक्ये रक्षणात्मिका रक्ष मां सर्वगात्रेषु दुर्गे देवी नमोऽस्तुते इत्येतत् कवचं देवी महाविद्याफलप्रद यः पठेत् प्रातरुत्थाय स हि तीर्थफलं लभेत्
यो न्यसेत् कवचं देहे तस्य विघ्नं न क्वचित् भूतप्रेतपिशाचेभ्यो भयं तस्य न विद्यते। श्रीसूर्य कालिका दुर्गा देव्यार्पणमस्तु। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद्राम मगस्त्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनम् येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसे आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यमक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं मायुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणाल् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वसवः साध्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वहनिः प्रजः प्राण ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डकोऽंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो हस्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुः सामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविरविश्वो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तु ते ब्रह्मेशानाच्युतेशाय सूरायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु
सर्वेषु परमप्रभुः एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गस्त्यो जगाम स यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थं समुपागमत् सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधेऽभवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशिचरपतिसंक्षयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति आदित्याय नमः। अथ श्री दक्षिणकालिका कवचां भैरव उवाच कालिकाया महाविद्या कथिता भुवि दुर्लभा तथापि हृदये शल्यमस्ति देवि कृपां कुरु कवचन्तु महादेवी कथयस्वानुकम्पया यदि नो कथ्यते मातर विमुञ्चामि तदा तनुं देव्युवाच शङ्कापि जायते वत्स तव स्नेहात् प्रकाश्यते न वक्तव्यं न दातव्यम् अतिगुह्यतरं महत् कालिका जगतां माता शोकदुःखविनाशिनी विशेषतः कलियुगे महापातकहारिणी कालौ मे पुरतः पातु पृष्ठतश्च कपालिनी कुल्ला मे दक्षिणे पातु कुरुकुल्ला तथोत्तरे विरोधिनी शिरः पातु विप्रचित्ता च चक्षुषी उग्रा मे नासिकां पातु कर्णौ चोग्रप्रभा तथा वदनं पातु मे दीप्ता नीला च चिबुकं तथा घना ग्रीवां सदा पातु वलाका बाहुयुग्मकं मात्रा पातु करद्वन्द्वं वक्षो मुद्रा सदावतु मिता पातु स्तनद्वन्द्वं योनिमण्डलदेवताः ब्राह्मी मे जठरं पातु नाभिं नारायणी तथा ऊरू माहेश्वरी पातु चामुण्डा पातु लिङ्गकं कौमारी चौकटिं पातु जङ्घायुग्मं तथैव च अपराजिता च पादौ मे वाराही पातु चाङ्गुली सन्धिस्थानं नारसिंही पत्रस्था देवतावतु रक्षाहीनं च यत्स्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी कालिके घोरदक्षिणे ऊर्ध्वमधस्तथा दिक्षु पातु देवी स्वयं वपुः हिंस्त्रीभ्यः सर्वदा पातु साधकं च जलाधिकात् दक्षिणा कालिका देवी व्यापकं मे सदावतु इदं कवचमज्ञात्वा यो भजेद्धोरदक्षिणां न पूजाफलमाप्नोति विघ्नस्तस्य पदे पदे कवचेनावृतो नित्यं यत्र तत्रैव गच्छति तत्र तत्राभयं तस्य न क्षोभं विद्यते क्वचित् कालिकादेव्यै नमः। अथ श्री दुर्गादेवी कवचम् ईश्वर उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदं पठित्वा पाठयित्वा च नरो मुच्येत संकटात्
अज्ञात्वा कवचं देवी दुर्गा मन्त्रं च यो जपेत् स नाप्नोति फलं तस्य परं च नरकं व्रजेत् इदं गुह्यतमं देवी कवचं तव कथ्यते गोपनीयं प्रयत्नेन सावधानवधारय उमादेवी शिरः पातु ललाटे शूलधारिणी चक्षुषी खेचरी पातु कर्णौ चत्वरवासिनी सुगन्धानासिके पातु वदनं सर्वधारिणी जिह्वां च चण्डिका देवी ग्रीवां सौभद्रिका तथा अशोकवासिनी चेतो द्वौ बाहुवज्रधारिणी कण्ठं पातु महावाणी जगन्मातास्तनद्वयम् हृदयं ललिता देवी उदरं सिंहवाहिनी कटिं भगवती देवी द्वाऊरु विन्ध्यवासिनी महाबला च जङ्घे द्वे पादौ भूतलवासिनी एवं स्थितासि देवी त्वं त्रैलोक्ये रक्षणात्मिका रक्ष मां सर्वगात्रेषु दुर्गे देवी नमोऽस्तुते इत्येतत् कवचं देवी महाविद्याफलप्रद यः पठेत् प्रातरुत्थाय स हि तीर्थफलं लभेत् यो न्यसेत् कवचं देहे तस्य विघ्नं न क्वचित् भूतप्रेतपिशाचेभ्यो भयं तस्य न विद्यते। श्री सूर्य कालिका दुर्गा देव्यार्पणमस्तु। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद्राम मगस्त्यो भगवांस्तदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनम् येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसे आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यमक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं मायुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वसवः साध्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वहनिः प्रजः प्राणो ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डकोऽंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो हस्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुः सामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविरविश्वो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये
पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय सूरायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभुः एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गस्त्यो जगाम स यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वेदं परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयार्थं समुपागमत् सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधेऽभवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशिचरपतिसंक्षयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति आदित्याय नमः अथ श्री दक्षिणकालिका कवचां भैरव उवाच कालिकाया महाविद्या कथिता भुवि दुर्लभा तथापि हृदये शल्यमस्ति देवि कृपां कुरु कवचन्तु महादेवी कथयस्वानुकम्पया यदि नो कथ्यते मातर्विमुञ्चामि तदा तनुं देव्युवाच शङ्कापि जायते वत्स तव स्नेहात् प्रकाश्यते न वक्तव्यं न दातव्यम् अतिगुह्यतरं महत् कालिका जगतां माता शोकदुःखविनाशिनी विशेषतः कलियुगे महापातकहारिणी कालौ मे पुरतः पातु पृष्ठतश्च कपालिनी कुल्ला मे दक्षिणे पातु कुरुकुल्ला तथोत्तरे विरोधिनी शिरः पातु विप्रचित्ता च चक्षुषी उग्रा मे नासिकां पातु कर्णौ चोग्रप्रभा तथा वदनं पातु मे दीप्ता नीला च चिबुकं तथा घना ग्रीवां सदा पातु वलाका बाहुयुग्मकं मात्रा पातु करद्वन्द्वं वक्षो मुद्रा सदावतु मिता पातु स्तनद्वन्द्वं योनिमण्डलदेवताः ब्राह्मी मे जठरं पातु नाभिं नारायणी तथा
ऊरुमाहेश्वरी पातु चामुण्डा पातु लिङ्गकं कौमारी च कटिं पातु जङ्घायुग्मं तथैव च अपराजिता च पादौ मे वाराही पातु चाङ्गुली सन्धिस्थानं नारसिंही पत्रस्था देवतावतु रक्षाहीनं च यत्स्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी कालिके घोरदक्षिणे ऊर्ध्वमधस्तथा दिक्षु पातु देवी स्वयं वपुः हिंस्त्रीभ्यः सर्वदा पातु साधकं च जलाधिकात् दक्षिणा कालिका देवी व्यापकं मे सदावतु इदं कवचमज्ञात्वा यो भजेद्धोरदक्षिणां न पूजाफलमाप्नोति विघ्नस्तस्य पदे पदे कवचेनावृतो नित्यं यत्र तत्रैव गच्छति तत्र तत्राभयं तस्य न क्षोभं विद्यते क्वचित् कालिकादेव्यै नमः। अथ श्री दुर्गादेवी कवचम्। ईश्वर उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदं पठित्वा पाठयित्वा च नरो मुच्येत सङ्कटात् अज्ञात्वा कवचं देवी दुर्गा मन्त्रं च यो जपेत् स नाप्नोति फलं तस्य परं च नरकं व्रजेत् इदं गुह्यतमं देवी कवचं तव कथ्यते गोपनीयं प्रयत्नेन सावधानवधारय उमादेवी शिरः पातु ललाटे शूलधारिणी चक्षुषी खेचरी पातु कर्णौ चत्वरवासिनी सुगन्धानासिके पातु वदनं सर्वधारिणी जिह्वां च चण्डिका देवी ग्रीवां सौभद्रिका तथा अशोकवासिनी चेतो द्वौ बाहुवज्रधारिणी कण्ठं पातु महावाणी जगन्मातास्तनद्वयं हृदयं ललिता देवी उदरं सिंहवाहिनी कटिं भगवती देवी द्वाऊरु विन्ध्यवासिनी महाबला च जङ्घे द्वे पादौ भूतलवासिनी एवं स्थितासि देवी त्वं त्रैलोक्ये रक्षणात्मिका रक्ष मां सर्वगात्रेषु दुर्गे देवी नमोऽस्तु ते। इत्येतत् कवचं देवी महाविद्याफलप्रद यः पठेत् प्रातरुत्थाय स हि तीर्थफलं लभेत् यो न्यसेत् कवचं देहे तस्य विघ्नं न क्वचित् भूतप्रेतपिशाचेभ्यो भयं तस्य न विद्यते। श्री सूर्य कालिका दुर्गा देव्यार्पणमस्तु।